उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ए उतलंघा के जय जोहार। करबो चर्चा घटना दुर्घटना के, जेन सरोकार करथे आप मन ला। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह सरायपाली अउ बसना म कांग्रेस प्रत्याशी के पक्ष म लीन आम सभा। प्रदेश में दूसर चरण के प्रचार के अंतिम चरण में मुख्यमंत्री भूपेश बघेल आज सरायपाली अउ बसना के विधानसभा क्षेत्र में कांग्रेस प्रत्याशी मन के पक्ष में आम सभा ला संबोधित करिन। ए बेरा में उनकर संग में कैबिनेट मंत्री मोहन मरकाम घलो मौजूद रहिन। आम सभा में मुख्यमंत्री ह किहिन कि भाजपा के घोषणा पत्र में जोन भी वादा करे गे हे, ओकर कोई भी गारंटी नहीं हे, जबकि कांग्रेस ह अपन 5 साल के कामकाज में जउन भी वादा करे हे, ओला पूरा घलो कर चुके हे। संगे संग अवइया चुनाव में कांग्रेस के सरकार बने के बाद किसान मन के कर्जा माफी घलो करे जाही। एखर वजह से ही कांग्रेस के प्रति लोगन मन के मन में ज्यादा विश्वास देखे बर मिलत हे। उनकर कहना रहिस कि कांग्रेस जउन भी वादा करत हे, ओला अवइया चुनाव में जरूर पूरा करे जाही, जेमा 20 क्विंटल धान के खरीदी हर एकड़ म अउ 32 रुपए प्रति क्विंटल धान की कीमत दे के वादा करे गे हे। संगे संग सरायपाली विधानसभा के प्रत्याशी चातुरी नंद अउ दूसर बसना के प्रत्याशी के पक्ष में भी मुख्यमंत्री ह लोगन मन से वोट दे के अपील करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बेमेतरा म चुनाव के सेती केंद्रीय पुलिस बल के जवान मन बेमेतरा पहुंचिन। जिला पुलिस संग करिन फ्लैग मार्च। बेमेतरा म विधानसभा के निर्वाचन कार्य ला शांतिपूर्ण ढंग से पूरा कराए बर केंद्रीय पुलिस बल के जवान मन आज पहुंच गिन। ए बेरा म पुलिस अधीक्षक भावना गुप्ता ह केंद्रीय पुलिस बल के अधिकारी अउ जवान मन के स्वागत करिन। 12 कंपनी के जवान मन संयुक्त रूप से एक साथ बेमेतरा के शहर म फ्लैग मार्च करिन। ये फ्लैग मार्च ह मंडी प्रांगण से शुरू होके बेमेतरा शहर के प्रमुख मार्ग से गुजरे के बाद मंडी परिसर में ही संपन्न होइस। एमा बेमेतरा के पुलिस अधीक्षक ह फ्लैग मार्च के नेतृत्व करिन। ए बेरा म आम लोगन मन से अपील करे गिस कि ओमन ला स्वतंत्र अउ निष्पक्ष ढंग से चुनाव करना हे, संगे संग निडर होकर के अपन विवेक के अनुसार सही प्रत्याशी ला वोट देना हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बलौदाबाजार म प्रेक्षक मन चुनाव अधिकारी मन के सामने वोटिंग मशीन अउ वीवीपैट मशीन के करिन जांच। प्रदेश म विधानसभा चुनाव के दूसर चरण बर आज बलौदाबाजार भाटापारा जिला के प्रेक्षक डॉक्टर अनीश शेखर, कसडोल के प्रेक्षक डॉक्टर राजेंद्र भारूड मन इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन के कमीशनिंग कार्य के निरीक्षण करिन। जिला के मंडी परिसर में स्ट्रांग रूम में वोटिंग मशीन के कमीशनिंग के काम शुरू करे गिस। एखर बाद वोटिंग मशीन ला सील लगाए के काम भी ओखर निगरानी में करे गिस। बता दन कि 6 अउ 7 नवंबर के इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन के संगे संग वीवीपैट मशीन के भी निरीक्षण होइस हे। बलौदाबाजार जिला में तीन विधानसभा क्षेत्र आथे। ये तीनों के पीठासीन अधिकारी अउ निर्वाचन कार्य में लगे अधिकारी मन घलो ए बेरा म मौजूद रहिन। जिला के कलेक्टर चंदन कुमार, उप जिला निर्वाचन अधिकारी आर आर दुबे, पीठासीन अधिकारी रोमा श्रीवास्तव, भूपेंद्र अग्रवाल, नरेंद्र बंजारा मन घलो ए प्रक्रिया के जानकारी लीन। कमीशनिंग के प्रक्रिया में 6 अउ 7 नवंबर के सभी मशीन ला वोटिंग बर तैयार करे गिस। एमा स्याही, वोटिंग मशीन के रील अउ दूसर सामान के व्यवस्था करे गिस। संगे संग नकली वोट डाल के मशीन के जांच भी करे गिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। चुनाव आयोग के निर्देश म प्रदेश भर म जांच के दौरान 66 करोड़ के सामान जब्त। राज्य में विधानसभा चुनाव के दौरान आदर्श आचार संहिता लगे के बाद 8 नवंबर तक के स्थिति म अलग-अलग स्थान में छापामार कार्रवाई के दौरान 66 करोड़ 33 लाख रुपए के अवैध धनराशि जब्त करे गे हे। संगे संग में 17 करोड़ 98 लाख रुपए के नगद राशि के अलावा कुछ सामान भी शामिल हे। मुख्य निर्वाचन पदाधिकारी कार्यालय से मिले जानकारी के मुताबिक, प्रवर्तन निदेशालय समेत दूसर जांच एजेंसी डहार ले अलग-अलग सीमावर्ती इलाके में जोन गाड़ी मन के जांच करे गिस हे, ओही से ये रकम अउ सामान बरामद करे गे हे। संगे संग अवैध शराब भी जब्त करे गे हे, जेखर कीमत 1 करोड़ 35 लाख रुपए बताए गे हे। एखर अलावा 3 करोड़ 99 लाख रुपए के नशीला वस्तु भी जब्त करे गे हे। जांच अभियान के दौरान 20 करोड़ 36 लाख रुपए के आभूषण अउ गहना अउ रत्न भी बरामद करे गे हे। एखर अलावा दूसर सामान घलो जब्त करे गे हे, जेखर कीमत करीब 22 करोड़ 62 लाख रुपए बताए गे हे। मुख्य निर्वाचन पदाधिकारी रीना बाबा साहब कंगाले ह बताइन कि विधानसभा चुनाव के दौरान कानून व्यवस्था बनाए रखे बर आवश्यक कार्रवाई करे जात हे। एखर बर पुलिस अधीक्षक के संगे संग पुलिस बल के भी सहयोग लिए जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। त ये रिहिस आज के समाचार। काली फेर मिलबो नवा समाचार संग, तब तक के मोला दव बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। YouTube news channel अब सब्बो के आही बारी, मोबाइल म खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। जिहां समस्या हे, उहां हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the काउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।